अरुण कुमार गौतम अपने सबके प्रणाम करी थी। और आज हम अपन लिखल एगो मघी में पूर्वी गीत सुनावे जा रही है। अपने सब सुनता थी और कमेंट करके बता थी कि गीत कैसा लगले से तो सुनते। पिया रटाई पियारा भेजा देहिया कि सब कहे पियाई के रोग। हर पलमा बेदरदा दरा दियो न बुझई कि समझे न हमरे उपयोग। अरे करी के गवनवा पिया रखल भवनवा है राम। अरे करी के गवनवा पिया रखल भवनवा काहे छोड़ के गेल ओ काहे छोड़ के गेल। भागी गेल पूर्व के देश काहे छोड़ के गेल। भागी गेल पूर्व के देश काहे छोड़ के गेल। करी के गवनवा पिया रखल भवनवा है राम। रखल भवनवा काहे छोड़ के गेल। अरे भागी गेल पूर्व के देश काहे छोड़ के गेल। भागी गेल पूर्व के देश काहे छोड़ के गेल। जहिया से गेला पिया पूर्व के देशवा कहियो न भेजला तू एकोरे सने सवा। जहिया से गेला जहिया से गेला जहिया से गेला पिया पूर्व के देशवा कहियो न भेजला तू एकोरे सने सवा। अरे रतिया में देखा हिला रतिया में देखा हिला तोरे हम सपना काहे छोड़ के गेला। काहे छोड़ के गेला। भागी गेला पूर्व के देश काहे छोड़ के गेला। भागी गेला पूर्व के देश काहे छोड़ के गेला। से नेहना लगई कैला दे बियाह तना हमरा भूलई। गेला है तसौती गेला है तसौती गेला है तसौती से नेहना लगई कैला है बियाह तना हमरा भूलई। अच्छा रहत देख जैता अरे अच्छा रहत देख जैता। अरे गोदी में ललनवा काहे छोड़ के गेल। काहे छोड़ के गेल। अरे भागी गेल पूर्व के देश
पूर्व के देश काहे छोड़ के गेला रखला भवाना काहे छोड़ के गेला काहे छोड़ के गेला आगे गेला पूर्व के देश काहे छोड़ के गेला आगे गेला पूर्व के देश काहे छोड़ के गेला आव पिया आव छोड़ी के नौकरिया खोली के दुकान रहा पटना सहरिया आव पिया आव पिया आव पिया आव छोड़ी के नौकरिया खोली के दुकान रहा पटना सहरिया अरे मिल के चला लेके अरे गुन दुकाना काहे के गेला काहे छोड़ के गेला आगे गेला पूर्व के देश काहे छोड़ के गेला आगे गेला पूर्व के देश काहे छोड़ के गेला आगे गेला पूर्व के देश काहे छोड़ के गेला आगे गेला पूर्व के देश काहे छोड़ के गेला आगे गेला पूर्व के देश काहे छोड़ के गेला। जय मगही।